ए जी, एक कनी सुना ना। डार्लिंग, डार्लिंग। ओहो, आज तो एकदम भारी प्यार से बुला देथस, का बात हे? अबे ज्यादा ही ही करके लजात झन रह, का काम हे तेला बोल जल्दी। हाँ, मैं कहत रहेंव कि ना मुड़ थोकन पिरात रहिस हे डार्लिंग, त ना एक कनी चाय बना दे रथा कहत रहेंव। चाय? चाय बनाहूँ तोर बर मैं? अपन डौका है, डौका सिर्फ चाय पीता है, बनाता नहीं है। चाय बनावे के मारहूँ झापट डाढ़ा लिंदार। लॉकडाउन में कछु काम बूता घलो नहीं है, त अपन डौकी बर एक कनी चाय तको बना नहीं सकत हा। हाँ, त लॉकडाउन में कछु काम बूता नहीं है, तोर बर चाय बनात बैठे रहा मैं हा। आ चाय बना दे कहिबे, कल ले भात ल रांध दे कहिबे, परों दिन ले साग ल रांध दे कहिबे, तहाँ वो लइका के पंतोड़ा ल धो दे कहिबे, तहाँ ये कर दे कहिबे, वो कर दे कहिबे। अरे चाय बना दे। ये का का गुठियात हे निपोरवा, तोर कना बिहा करके तो मोर जिंदगी हे बर्बाद हो गया। भरा जवानी मोर बिगाड़ दे भरा, नहीं तो ते। ये अभी जवानी आए थी, भात साग रंधवा रंधवा के डोकरी कर दे न ते मोला। एकर बदला मैं अदालत में लूँ, बता देता हूँ मैंने। भड़वा कहीं के, एकर बदला मैं अदालत में लेके रहा तोर से मैं। अदालत में? अरे डौकी, अतकी अतकी बात में ते अदालत जाबे हो? मैं भड़वा कहीं के, मोर बर एक कनी चाय ल तको बना नहीं सकत। सैयद बोरिया बिस्तर बांध दे, मैं जात हूँ अपन मायके। अउ ना मैं एकर बदला लेके रहूँ अदालत में, बता देत हूँ तोला। भारी भड़वा, एक गुन चाय ल तक बना नहीं, एकर बाबू कर याद तक कछु काम बूता कहे हो तोला। मैं एकर बदला लेके रहूँ अदालत में। अरे मैं का कर डारे हूँ, तो डौकी तो घर भागत हे अपन के। ये बाबा मोला भात साग रांध दे कोन नहीं। ऊपर से अदालत में जा दे मैं। ए, नहीं हो, नहीं हो, मत जाओ, ए, ए। मोर निपोर नहीं रहे, बाबा, तो घर में चल भागो तू। अरे, मत जाओ, मत जाओ, मत जाओ, थोड़ी कहा दे। अरे, मत जाओ, थोड़ी कहा दे, मत जाओ। ए भगवान, मोला राम दे। मैं का करता? अच्छा सुनो, सब्सक्राइब करते वक्त ना घंटी बजा देना।